बही के पुरवारामा बह गइल पछुआ सजना बह गइल शीतला बेया मोर सजना बह गइल शीतला बेवारामा बह गइल पछुआ सजना बही के पुरवारामा बह गइल पछुआ सजना बह गइल शीतला बेया मोर सजना बह गइल शीतला बहे के पुरवारामा बह गइल पछुआ सजना बहे के पुरवारामा बह गइल पछुआ सजना बह गइल शीतला बेया शीतला बेया मोर सजना बह गइल शीतला बेया सज गइल सपना हमार सजना सज गइल सपना हमार बहे के पुरवारामा बह गइल पछुआ सजना बहे के पुरवारामा बह गइल पछुआ सजना बह गइल शीतला बेया बहुत शुक्रिया आप सभी का। हिमांशु जी जो कि
जीजा जी हैं पप्पू जी के जीजा जी हैं और पटना से मुझे रिसीव करके आए। आपके प्रमोद जी के जीजा जी हैं। चलिए अच्छी बात है। चलिए